अमर पाली जैसन दुल्हन मिल जाई त हो, अगर सरकारी नौकरी हो जाई त हो। हाँ तो ये भैया लोग, सरकारी नौकरी वालन के बड़ा फायदा बा। माने बुझ जाए कि जे कालिया रहेला नु ओहू के आलिया मिल जाली सन। ऐसे हम सोचतानी नु कि हमारो सरकारी नौकरी हो जाई तो काजल राघवानी से ना तो हमार पाली जैसन मेहरारू तो मिलिए जाई। तो आगे सुनी कि और का फायदा बा सरकारी नौकरी में कि होई तई कमाल ये भैया, रुपया के गाला हो जाई तो हो। तो टूटल बावे जवन मड़ैया, 5 ताला हो जाई तो हो। हाँ तो ये भैया लोग एक साल में बुझ जाई नु कि एकदम रुपया के गाला हो जाई। सरकारी नौकरी में पैसा ऐसे आवेला जैसे बिहार में बाढ़ आवेला। ससुरा बैठल बैठल दिन भर कुर्सी तुड़त रह, हर महीना बैंक में पैसा आवते रहेला। आगे सुनी सरकारी नौकरी के सबसे बड़का फायदा का होला कि दुआरा पर अगुवन के लाइन लग जाई त हो, अगर सरकारी नौकरी हो जाई त हो। हाँ तो ये भैया लोग बेरोजगार लड़का के अगुआ के छोड़ी घरवो के लोग ना पूछेला। उहे जब सरकारी नौकरी हो जाला नु तो दुआर पर अगुआ लोग के लाइन लग जाला। माने बुझ जाए कि एगो अगुआ भी दुआर पर बटल ही बाणे तले पीछे से दूसर का लाइन में खाड़ रहले कि हटतन तो हमनी के तनी जैती जा। और माने बुझ जाई ए भैया लोग कि 1 महीना के सैलरी अगुआ लोग के नाश्ते पानी करावे में लाग जाला। आगे सुनी कि सरकारी नौकरी में कौन काम होला कि सूट बूट रोज पहिर के ऑफिस में जैती हो, तो होइत ना ये कहू काम दिन भर राजनीति बतियती हो। हाँ तो ये भैया लोग सरकारी नौकरी में लोग काम थोड़ी करेला, उ तो जाके अपन कोरम पूजा करेला। माने बुझ जाए कि सूट बूट पहिर के चश्मा बेल्ट मार के और रोज ऑफिस में भैया लोग जाला लो आ काम का होला खाली राजनीति बतियावे लो। और सरकारी नौकरी में सुनी कि हई बोनस का मिलेला कि घुस के पैसा से पेटी भर जाई तो हो, अगर सरकारी नौकरी हो जाई तो हो। तो ये भैया लोग सरकारी नौकरी वाला के सबसे बड़का फायदा बा घूस। माने समझ जाए कि रउआ घूस नहीं खिलेत तो बड़का गुनाह बा, माने परिवार लोग के नजर में। माने माई बाबूजी घूसे देख के नु सरकारी नौकरी रउआ के दिवैले बानी। यही से जब ले घूस ना ले तो ले माई बाबूजी खुश ना होइलो।